घड़घड़ी सह प्रबल वर्षा पवन 17टी जिला को येलो वार्निंग ट्विन सिटी समेत विभिन्न जिला को सतर्कता। राज्य में दुर्बल होइछि मौसुमी वर्षा हेबा सह गरम गुळगुळी लागि रहिछि। सकाळु खरा गरम हेउथिबा बेले अपराह्न को वर्षा हेउछि। पाणीपाग विभागर कहवा अनुसार राज्य में वर्षा जारी रहिबो। सेथिपाई आज 15टी जिला को येलो वार्निंग जारी करिछि पाणीपाग विभाग। ट्विन सिटी समेत उपकूल उत्तर ओडिशार अनेक जिला पाई सतर्कता जारी होइछि। आसंताकाली 17टी जिला एवं 6 तारिख पाई समग्र ओडिशा रे येलो अलर्ट जारी होइछि। बंगोपसागर रे सृष्टि होइतिबा पाणीपाग परिवर्तन प्रभाव रे राज्य में वर्षा जारी रही। ट्विन सिटी भुवनेश्वर और कटक समेत केन्द्रापड़ा, जाजपुर, भद्रक, बालेश्वर, सुंदरगढ़, केन्दुझर भली जिले में घड़घड़ी सह हालुकारु मध्यम एवं किछि स्थान में प्रबल वर्षा हो पारे। पाणीपाग विभाग पक्षरु वज्रपात समय सतर्कता रहिबा सह आवश्यक नथिले घरु बाहर को न जिबाकू परामर्श दिया जायछि।